दोस्तों, एक कोई हंस हतो जो सरवर री पाळ माथे बैठो बैठो काकरा खातो तो, तो कोई आदमी आयो और वणे विचार कीधो के हंसो तो भाई मोती खावा वाळो आदमी और आज काकरा खाए, अणा एड़ा केड़ा दंद मोळा आया रा। तो वणे कोई बीजा आदमी ने पूछ्यो, तो वणे बीजे आदमी जवाब दीधो के अणा मोळा दंद नी आया है के पाळ जूनी ने जळ नवो, अरे हंसो बैठो आए, जूनी प्रीत रे कारणे चुग चुग कंकर खाए। के अण हंसा री अण पाळ ती जूनी प्रीत है, अठे अणो जोड़ो रहतो और बे जणा मळेन मोती खाता, जो वो अणे आज याद आई है, जो अठे बैठो बैठो काकरा खाए। क्योंकि दोस्तों, दन तो जाए परा रेलगाड़ी वाळो, पण यादों रे परी पटरियों वाळो। अण हारू दोस्तों, ओपो ने भी कन्नी याद आवे, कन्नी अवळू आवे, जणने ओपे भेळा रियोड़ा वो। अरे अवळूड़ी आवे रे सोवरा री अवळूड़ी आवे रे, अवळूड़ी आवे रे मालको, अवळूड़ी आवे द्वारका।